केन स्कूल निकिमाल हाई स्कूल केते क्लास पढु क्लास 8 काना करसन तमर हेडा के डेली दिन मत पी करे नहीं आसन बट दिने हमको डाकी थिले ऑफिस के फोटो स्कैन करबार लाई अब मुई तो ई कथा नहीं कहम बोलथिली फिर भी मोर संग रे दुख सही नहीं पाली आ सबे मते प्रपोज करले कह बोली गई अतले मैं कहू छ हला अब जे दिनो दिने ऑफिस के बोले कहले भी आई लव यू भी कहले मां मते मना करथिले कथा नहीं कहू बोले मुई भाबली सनु आइलियो सपुरा कथा जदी ई कथा रे जदी तार संगे नहीं जदी मोर संगे हेतिता मां ने गाली सुनले कहला निज संग रे मुई जीवन भी देसी आ दोस्ती भी निवासे लेकिन हेई दिने कहले आउ कान कहले आई लव यू मुई तुते भल पास नहीं कहले बोले ये कहला जे मुई भल भुला नहीं पाए बोला और आगे पली आला बोले ताके धमकाले आ खेद देले इटा समस्त संगे हंता बाकी छुआ मान को भी हंता करसो कल्पना कहसन गैंग छेडा आउ इता अच्छा खन्नी कहि बोलछन काने आइया हर दिन हमर घर के जेतिले भी आ माने के कहले आ ताकर वाइफ भी जेतिले करिया हर आ कहले बोले तिले मिनी कहतली लेकिन एखन बुझी पाली काना कहतले है ना नहीं कहबो एंता संता कहतले अच्छा त माने एंता करू छनी तमर हेडा के हां करू छन ठीक ओके